जगमाल जी। हाँ सा। 1 लाख रुपया, 1.5 लाख रुपया री मिनख गाड़ी लावे। लावे सा। उण गाड़ी रे मों कोई हड़को डीजल पेट्रोल नामणो वे, हाँ। जणो के ना ना, म्हारे गाड़ी रो जो इंजन बैठ जाई, बैठ जाई। इंजन खराब हो जाई। भगवान इतो अमूल्य शरीर दियो है, तो ही आप जाणो लोग कई गुटखा, बीड़ियों, सिगरेट, मावा, तमाकू, जकी चीज नी खावणी वे नी, बा ई चीज उणे मों उरे। गाड़ी रे इंजन रो इतो होश करे, आपरे शरीर रो इतो होश क्यों नी करे? इणरो कांई कारण है, मने बताओ। करणो सहीजे कि नी होश करणो सहीजे? करणो सहीजे, होश तो करणो सहीजे। हैं? करणो सहीजे तो ही लोग क्यों खावे? एन आज ही भले जेब रे में देख दो नी, तो तीन चार पुड़ियों देखो, ए भरोड़ी पड़ी देखो। दोस्तों, आ बात सही है, गलत है, आप कमेंट।